आहा, जरा एक लोटा पानी ले ले है बेटा। गेल हाल त कौची होलै जी? होते कौची, पुलिसो मरल थी तो एकरा माई के बकल के सब सही सही आओ काकी सबके जानवरवा हम ही चोरैलियो हल। आई हो बापा, कोई विश्वास करते कि धनेशरा के चोर दामाद है? मुँह पर कितना मिठाई नियन बोला है। त कौची फैसला होलै जी, जेल भेज देलका? जेल नाय भेज के धनेसरा गाछ के कि जेकर जेकर चोरी गेलो सब के पैसा हम देवो, चाहे खेत बेच करके काहे न दियो। अब तो गलती करिए दिलको, का करियो। त हमार दूगो भैंस ले लागहर 5-5 किलो दूध का रहल थी, त कितना देवे ला कहल को? मुखीबे के मुंह से पाक होले। 1.5 लाख रुपया अपन दोनों भाई से दाज लगैल थू और 50,000 रुपया चनेसर भाई के बकरी पाठरू के और 40,000 रुपया फेकन भाई के कड़वा के, टोटल 2,40,000 रुपया देते सब मिला करके। तोहरा लागा हो कि धनेसर महतो पैसवा गाछ लेलको से दे देतो? ओकरा छोड़ा काहे ला देल हा? जेलवे में ढकेलवा काहे ना देल हा? अरे मुखीवा रिक्स लेल के है, वही देते सबके पैसा तब ने छोड़ दिलिया, नहीं तो हमनी ओरा छोड़े वाला हली बिना जेल धकेल ले। और पैसा के बदले मुखीवा जमीन लेते धनेसर भाई से, सबके सामने बात होले ना। आय पापा, त हुआ गछल को कि हम ही चुरैलियो हल सबके? अरे गाछते कोची, देखी हमहू काहे ला भुला गेलियो हल। एगो कहवतवा है ने कि जब पाप के घड़ा भरा है तो छप्पर चढ़ के पुकार दे है, से वाला हिसाब हो गले। पहुनवा के मोबाइलवा तो पुलिसवन हिये छीन छान लेती हल। हुमा पूछताछ करे थलती कि तू ही सबके गाय भैंस चोराया है, तोरे दूरा पर कुत्ता गया, एकरा मतलब तू ही चोर है। तब पहुनवा एकदम नहीं गाछेत रहा है कि ना हम काहे ला चोरावेंगे सर, हम नहीं चुराए, हम चोर लग रहे हैं। इतने में देखी खुदा न खास्ते होने से चोरवा फोन कर दिल के पहुनवा के मोबाइल पर और पुलिसवा उठैल के से होने से बोले लगले आओ का कि आज आवे गाड़ी लेकर के, गाय भैंस बकरी कुछ है बस धरा के ले आओ का। पुकारते ना गरीब के होय लेते त निर्बांसा वाला के धरे धर पारते। अब पार गेला, हमार भैंसियो चोरा लेला क मुँह पर चिकनावे आवा हल कि आई माय भैंसिया कहाँ बन्हल हल तू बाजी, कहाँ सुतल हल तू? अब आवे ना कोड़ फूटा झाड़ुओ लाठी से मारबे गई खौका वाला के। देखनी मम्मी, कहाँ हनी के कुतवा से कौची चोर पकड़ैते, पकड़ लेलथी ना असली चोर के। धात तेरी के, कुतवा से नहीं माने थले, गाछे थले कि हम चोरैलिए है। आइन मौका पर फोनवा नहीं तल मोबाइलवा पर त धराए वाला हल है, पल्ला झाड़ करके निकाल गेले हल की। सही कहल गेले है बापा कि सीधे गैया लुगा चेवावा है। केकरो गांव घर टोला टाटी में पता हला कि फलानवा के दामदा चोर है और आंदरे आंदरे कैसे लीला लगा करके धैले हला। चोराइल के तो ओकर छारो छूट गेले, आज के बाद वो नामो न लेते चोरी करेला। 2,40,000 रुपया काटले ने, खेत बेचे पड़ गेली ने। सोचा हूँ कौची सर, लड़की बेवफा होवे करा है। जेकर दू दू चार चार गो बाल बच्चा है से एकरा बहिन के हाय दुख में है कि कहीं भाग न जेब पा, कोई ठिकाना ना हो। और तोहर प्यार हलो, ऊ तो अपन काम निकालत हलो। हमरा ई बात के दुख है दीना जी। बताइए तो पहले वो लड़की में कितना एटीट्यूड भरल है कि हमरा ऐसा ऐसा आदमी को इग्नोर कर दी, बताइए। छोड़िए हटाइए ना, ऐसा ऐसा लड़की बाजार में हजार गो मिलेगा। अपना पद को गरिमा रखिए, कोई भी लड़की के पीछे इतना झुकिए मत। साला ये बात को हम जिंदगी भर याद रखेंगे दीना जी। बताइए, उसी के चलते घूम घूम के हमनी भैंस खोजे, कुत्ता ले जा कर के साला चोर के पकड़े, फिर भी वो लड़की के दिल में हम थोड़ा से भी जगह नहीं बना पाए। बताइए, खड़े इग्नोर कर दी कि आज के बाद हमको तर फोन फान मत करिएगा। ऊ एकरा बहिन के हमनी के बुड़बाक बनावे थलो, अपन काम निकाले लगी और हमनी जैसन बने थला। छोड़िए हटाइए ये सब, माथा के दर्द खत्म करिए। चौकीदार साहब कहाँ है, बुलाइए तो। चौकीदार साहेब, ए चौकीदार साहेब, काने हाजी, आवा इधर, सर बुलावे था तू। बोलथिन साहब, कौची कहा हल है? चार पांच गो नोटिस आया हुआ है कोर्ट से, टेबल पर रखा हुआ है, ले जा करके आज ही सबके पहुंचा दीजिए। ठीक है साहब, पहुंचा दे है। चुप। चुप रहे ने, निर्बांसा वाला ऐसा करामे कर दिलका तो कौची करे कहा ही। भाग गेलो, फोन उन सब बंद कर लेल को है। कानू गुस्सा पिता में मार हर जीतो तो कौची कर भी माँ, हम कौन लोक में रहबो। कौची होले अबरी एकरा कायल रोबै थी गे? रो रहले पहुनवा भाग गेले से आव कहेला। ए चिन्हा हमरा काट के गढ़ारा भर देबो, जो तू भाग हमरा से भाग। समझबे कि जे एगो बेटी होले से उ मर गेलै। चुपचाप रहा ने, मार जखनी से ले तखनी से फाय फाय तू करते हा। बेटिया दम द के मार दहा ने त बुढ़ारिया में चलिहा ढान काल। गोतीवा ने पूरा काम देतो से हमरा पता ना है। अब तो निर्बंसा वाला गलती करिए दिलका। है तू ज्यादा बोलना नहीं, मारो मुँह में जे फौरवा भीतर हो जीता हो। अभी दुइये कट्ठा ने बेचवेल को है, रखीन घरवा में धूर धूर बेचवा देता हो। कहा कोची नाम तो हंसा दिल के निर्बंसा वाला, जिंदगी भर गांव घर हंसता थी कि तोर चोरवा दामाद ह, लेकिन का करा है, थार लोटा तो नहीं न है कि बदल देवा हा। हाँ हम बदल देबै, बेटी के दूसर शादी कर देबै, लेकिन चोरवा भीरी नहीं जाए देबै। ऐसा नहीं हो रहा दुनिया में। अबरी तो काल ऐसे कर रहा है, काल रोवे थे चांदनी। पहुनमा के डांट के भगा देल थी से एकरा ला रो रहले दीदी। ओहो निर्बंसा वाला नामे हंसा करके धर दिलका और ओकरा कोई करम करेला नहीं मिला, ऐसी करम करा हला कोची कमी हले ओकरा। नहीं नहीं अब हम अपन बेटी के ओकरा ही जा ही नहीं देवे जी। भाग ले एकरा माई के तो भागे, ओकरा से हमरा कोई मतलब नहीं है। चल चुपचाप घरे, अभी गोसवा में बोल रहे तब बोले दे, गोसवा ठंडाते तो अपने समझते। ए निर्बंसा वाला पामा हंसी भी आवाओ जी। हाँ बकरिया जाइया चोरी लो तैया हम घर गुप्ता करे थलिया है, आने से गेलो पहुनो से नीठे बोला कि के तोर बकरिया चोरा लेल को माय। ई घड़ी मारे ने जुतवा से मुहमा पर चार जूता, ई घड़ी हमर ने गांव घर में नाक कटा के धर दिलके जी। जिंदगी भर लोग कहते नहीं कि चोरवा दमाद हो तोर। कहवे करता तुम भैया चोरवा दमाद नाम में उठ गेलो कि ऐसन काम में कर को। राम राम राम, बहन के आदमी भीख मांग के खा लेते जे ठीक है, लेकिन ई करम करते। भाग गेलो घरे जी। अब घरे गले कि मरे गले जकरा बहन के हम खोजे जाए थी। हम कहली कि हम घर में तो घुस नहीं सकना है, न घुस गए ना तो तोर गोड़ तोड़ देबो, तो भाग गले। भाग दा ऐसे भी ओकरा गाँव में थूरी थूरी करके मार देता थी चोरवा दमाद करके भाग गेलो साराम से की। सर भाई कल चले के मुखी वहीं फोन कर को हाल की कल सब कुछ चला ही पैसा दे देबो। कारकोल फोन कितना बजे बोले को है, खाना उना खाइए के ना कि भोरी चल मी। आ दूध खाए पिए के फेरा में लेट हो तो करहूं निकाल तो मुखीवा भोरे चलबी की फेंका भाई मिलतो तो जरा औरो का दी तो। अच्छा मिलते तो का देवे, ऐसे तोरो मिलतो तो का दिया ही कि कल बोले को मुखीवा पैसा देवेला। हालांकि कारा भगत के बतिया हमारी ना लगे नहीं बिन सर भाई, लेकिन कहीं कहीं वो बतिया सही बतैल के आयल कि पश्चिम भर के दोहारी है और दोहारी पर पेड़ है, बतिया आगलन सही। ऐसे तो पश्चिम भर के दुआरी कै गो के हले हो, दुआरी पर पेड़ भी हले, तो ऐसी केकरान था ही का देती हल खुल के बतावत भी तो ना हला। प्रणाम चौकीदार साहेब। प्रणाम प्रणाम। एगो नोटिस आले बिनेसर भाई के। हमरा पर नोटिस आले चौकीदार साहेब, कोची के है बापा? आप कौची के हो से हमरा का पता, ले अपन पढ़ावत रहिया, ले हिया साइन कर। हमरा साइन करे आवा है चौकीदार साहेब, ठेपा मारे वाला नहीं हो। अच्छा ठेपा मारमी, सब जुगाड़ ले करके चला ये कि थाना पर से तोरा पर कौची के नोटिस आइलो बिनसर भाई, कोई केस उस लो का? धात मार देते हैं, हमरा तो खूब टेंशन हो गलो, हमरा पर कहाँ कोई केस है हो, बहन के बवाले पर बवाल आ रहा है। चल चल ही तो जरा बेटिया से पढ़ावे ये कोची है। काने ही रूपा घारी ही गे, जरा इधर आइया बेटा। लगाओ भैंसिया वाला केसवा कहीं सेकरी नोटिस वोटिस आइलो है का हो? अब का है से आवे दे ने पढ़ते ना है घरे नहीं बेटा। हाँ पापा बोला ने कौची कहा है? कहे थी और देखी ना चौकीदारवा एगो नोटिस दे करके गोले है, कौची क्या है बेटा जरा पढ़ के देखी तो। थानवा के चौकीदारवा नोटिस दिल को पापा, तोहरा पर कौची के नोटिस है? अब कौची क्या है बेटा जरा पढ़ के देखे ने, हमरा तो टेंशन हो रहा लो एकरा बहन के ब्यारे पर ब्यार आ रहा है। बेटी चो हमनी के कुछ पता चला है कौची लिखल है? काला अक्षर भैंस बराबर, एको कलम पढ़बे न कैलिए है। पढ़े बाजी गुली डंटा खेला हनी ती घड़ी पछताई काहेला। धतरी बहन के उ घड़ी स्कूल हो न रहा हो, आपने गाँव गाँव खोल दिल के स्कूल सरकार। पापा तोहरा पर केस हले कहियो, बेल टूट गेले है, बेल लेवे कहित हो। अच्छा समझ गेलिए, उ घड़ी तड़वा चोरिया में ना धरेलियल हो चन्ने सर भाई, तो हमरा पर केस न हो गए हाल, तो बेल ले ले लिया हाल, तो लगाए तारीख उरीख पर न गेलिए तो बेलवा तोड़ दिल के है आओ का। हाँ वही हो पापा, फिर से बेल लेवे पर तो। हाँ तोरा बहन के बताही तो हो चने सर भाई, आदमी बुढ़ा गए लेकिन केस चलते है। आज के केस है मर्द तैन 1997 के केस है, कितना संभाल के रखा थी हो, कैसे उकाट दे थी। भुलाते को चीज, जब जब थाना में नया दरोगा आवा तो पुराना केस काटते रहा है। थाना से ना है पापा, कोर्ट से है, कोर्ट से बेल लेवे पर तो। ओह बहन के दुखे पर दुख आ रहा है, एक तो एक रुपया हाथ में नहीं हा, अब री बेल लेवे न काने कितना लगतो। आप जितना भी लगाओ लेवे पड़तो ने, न लेवे तो पकड़ ले तो आके। अब जौन वकीलवा बेलवा दिए क्या हाल बच्चा है कि मार गेले वहु तो पता ना है हो। बेल टूटी वाला बेल तो थान में दे दे तो बिनसर भाई पैसा लेता, हमारे बड़का पहुनवा के बेलवा टूट गया से थान में दे दिल के हाल। अच्छा कल जाइए दरोगा से मिला, ये का कहा है, नहीं कहते तो फिर गया जाए पर ते आओ का। हेलो। हाँ नमस्ते सर, मैं रूपा बोल रही हूँ। कौन रूपा? तुरंत भूल गए सर, जिसका भैंस खोज रहे थे। Oh, no. अच्छा अच्छा आप हैं, बोलिए क्या बात है, कैसे याद किए? आप हमारे एरिया के थाना प्रभारी हैं तो याद तो करना पड़ेगा ना। हाँ हाँ ठीक है, बताइए अबरी कौची चोरी हुआ? हर बार चोरी होता है सर, कह रहे हैं पापा के बेल टूटी का नोटिस आया है कोर्ट से, कैसे होगा? कैसे होगा का, जितना जल्दी बेल लेवे कहिए कोर्ट से, नहीं तो अरेस्ट कर लेंगे। Oh, no. तब कल है ना कुछ होगा सर, और कोई उपाय नहीं है? उपाय नहीं है कैसे, थाने से बेल दे देंगे, कुछ पैसा खर्चा होगा। ठीक है सर, तब कल मिलते हैं आकर के। आप जैसा लड़की तो हम देखवे नहीं किए हैं, जरूरत पड़ता है तो सर सर कहती है, और जरूरत निकल जाता है तो एक शॉट में जवाब दे देती है कि आप हमको तर कॉल ना कीजिएगा। अच्छा आप सही सही बताइए सर, कहना क्या चाहते हैं? Oh, no. कहना यही चाहते हैं कि हमको तुमसे प्यार हो गया है, शादी करना चाहते हैं, करिएगा? आप इतना बड़ा आदमी हो के हमसे शादी करिएगा? पागल बनाते हैं कि खाली हवस का प्यास मिटाना चाहते हैं? हम ऐसा वैसा लड़की नहीं है, बता देते हैं। Oh, no. नहीं नहीं ऐसा मत सोचो, हम सचमुच में तुमसे प्यार करते हैं और दिल से करते हैं। हम गरीब का बेटी प्यार व्यार का भाषा नहीं जानते हैं साहब, सीधा शादी का भाषा जानते हैं। शादी करना है तो हमारे पापा से बात कीजिए। अच्छा ठीक है, तुम्हारे पापे मम्मी से बात करेंगे, आते हैं एक दिन सिविल ड्रेस में। ठीक है आइए, आपका स्वागत है। ऐसे भी पापा मम्मी अगला साल हमारा कहीं न कहीं शादी कर ही देंगे। गरीब की बेटी को नहरा में ज्यादा दिन रहने का अधिकार नहीं होता है सर, आपको पता ही होगा। Oh, no. ठीक है एक दिन आते हैं, पापा मम्मी से मिलते हैं। पहले कल आइए पापा को लेकर के साथ में, बेलवा दे देते हैं यहीं से। ठीक है thank you sir, कल आते हैं। Thank you नहीं मेरी जान, लव you sir बोलिए। अच्छा ठीक है, love you sir. Oh no. Yes यही सुनना चाहते थे, लव you to. ठीक है रखते हैं सर, बाय। के फोन कैले हलो बेटा? पापा दरोगा साहब से बात करे थलिए, कहलथिन बेल टूटी वाला कोई दिक्कत नहीं है, कल आइए न थाना पर, हिये से फाइन भर के बेल दे देंगे। हिये से दे देता तो ठीक है, हमरो चले पड़ते गे। चलवाहा ना पापा, तोरा गेला बिना कैसे होता है, तोरे बेलवा होता है। अच्छा चलवो आओ का पकड़ते न गे। पकड़ते कौची, चला ना पापा, इतना बड़ा केसवा है, बड़ी तू डरवे कर है। अच्छा चले ने चलबो। ए फेकन भाई जरा हिया बहिया हिया। का बिनेसर भैया बोला जाई थी जरा खेत देने। काहे थियो कल मुखिया बोलैलको है पैसवा देवेला, चलिया ही भोरे भोरे। ठीक है चलबै। भोरे भोरे कहाँ जा रहा है जी? जा रही मुखिया बोला रहे उ सब के आज पैसवा देत है। ता मुखिया के घरवा तर वाला जमीन में मुखिया के दे देल है। त का करिए, ऐसा ऐसा करमे कर के तो जेकरो से भला ओकरो से बिगाड़ नहीं करिए, जिंदगी भर ताना मारता तो जे ठीक लगता। त का कर भाई, ऐसा ऐसा करमे कल को निर्बंसा वाला ता बीके थे त का दूसर के बीके थे कि एकरे बीके थे, मरतियल त का ले ले जितियल के खानिए के होते हैं। चुपचाप रह, अब हम अपन बेटी के चोरवा हिन जाहिन देबै, चाहे हमरा दूसर शादी करे पड़े, ऐसा नहीं हो रहा दुनिया में। तू कहा कि बेटिया के दूसर शादी कर दो, बेटिया हो से मानवे न करो, कहो कि हम दूसर शादी नहीं करबे, जब रहबे तो ओरे तर रहबे चाहे जैसन रहे, तो तू जबरदस्ती कर दे कि ओकर मानवा रहते तबे। ओकरे भेरी रहते ने तो हमारे घर से हो निकल जाए, जाए जहाँ मर्जी वहाँ रहे। हम समझ भी के एगो बेटी अले वो मर गए, निर्वांश हो गलिए हम। अच्छा जा, जे पहले करे जा रहा से कर करके आवत, निशा लगल हो तोहरा? निशा हमरा लगल है कि निशा तोरा लगल है? एको लोक में रह दिलको, केरो से मोमो देखावेला, केरो से बातोचीत करेला, और रखी न अभी दुइये कट्ठा बेचेलको, दूर दूर बेचा दिलको, नहीं तो हमार नाम से तू कुत्ता पोस लिया। प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम। आ गेला तो नी त धनेश्वर महतो अभी तक अइलो है न, उ आवो तब न। त हमनी के धनेश्वर महतो से का लेना देना है मुखिया जी, हमन के तो तोहरा से नहीं लेना देना है, हमन के पैसा दा घरे जीवे। oh, no! ओकरा सामने देवो तो जरा अच्छा न है, कहल के है आवेला आवे दहा ने। अच्छा आवेल कहल के तो आवे दहा ने, 10-20 मिनट बैठा ही है। हेलो रूपा जी, अभी तक लाए नहीं? आएंगे 12-1 बजे सर, पापा भी कहीं निकल गए हैं और हम भी ट्यूशन जा रहे हैं। oh, no! ठीक है कोई दिक्कत नहीं है, लेकिन आइएगा जरूर। Okay sir. 1 minute सुनिए ना, कह रहे हैं कि पापा मम्मी से बात किए थे इसके बारे में। पागल है का, हम कैसे बात कर सकते हैं, कितना खराब लगेगा कहने में, आप खुद बात कीजिए। oh, no! पापा से नहीं कह सकती हो तो कम से कम मम्मी से बात करो ना, क्या कहती है, फिर तो हम आवे करेंगे बात करने। अच्छा ठीक है, मम्मी से ये बात शेयर कर सकते हैं लेकिन पापा से नहीं। अच्छा सुनो ना, पापा के लेकर के आएगी ना थाना पर तो ही बात कर लेंगे, कोई दिक्कत? oh, no! नहीं नहीं, वहाँ ये सब बात नहीं निकालिएगा, हम सामने रहेंगे, अच्छा नहीं लगेगा। चलिए कोई बात नहीं है, घर ही आकर के मम्मी पापा दोनों से बात कर लेंगे। तैयार साहब, इन साल मुखिया के चुनाव में का माहौल रहता है? बिनेसर जी, चनेसर जी, फेकन जी। oh, no! का माहौल रहते मुखिया जी, जे हाई से रहता है, समय पर काम दे, तू घटल बढ़ल सब देखा, तू हमनी वोटवा देवे दूसरा के, जेकरा भूखे ला से भूखे दा, कुछ न होवे वाला है। देखा धनेश्वर भाई आइए गल तू। प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम, आवा बैठा। ये सब के काम कर दिला हो गलो बिनेश्वर भाई? कहाँ होले, तोहरे तो इंतजार करे थल तू, तोहरा सामने करवे ना, जरा बेगवा लेकर के आओ बाबू। हमर को इंतजार करावे थला, जे करे ले जे कर दहा, हम बोल दिलिए तोहरा थानवे पर ने। देखा बोल दिलहाल से और सामने रहवा से बतिया दूसर न हो जाए। धनेश्वर जी, आजकल धरती पर सबसे चुतिया चीज पैसे है, पैसे के चलते आजकल आदमी में रिश्ता खराब हो रहा है, समझ लहा। oh, no! खैर वो तो है ये है, लेकिन आदमी की ईमान से बढ़ के पैसा नहीं है मुखिया जी। अब ईमान के जमाना चल गलो धनेश्वर जी, अब नियम कानून के जमाना आ गलो। ला एग्रीमेंटवा पर साइनवा कर दा, हमें खनी के पैसवा दे दे। लाओ ने साइनवा तो करिए दियो, लेकिन हम अपन बेटी के अब घर में नहीं जाए देवे मुखिया जी, काहे ने दूसर शादी करे पर जाए। इका 10 गो समाज में हमर मुड़ी झुकाइए न देलकै। मुड़ी तोहर नहीं झुकलो, मुड़ी झुकलो तोहर दामाद के। अब वो जिंदगी भर अपन ससुराल में मुंह देखावे लायक ना रहल थी। तू तो ऐसा हला कि खेतवा बेच के पैसो दे दे रहला है ना। दूसर कोई रहतल तो कहतल जो जे करेलो सो ओकरा करा, हम नहीं जानियो। नहीं कैसे दिए मुखिया जी, सब दिन खाने के बीच में हमरा रहे ले है, नहीं देवे तो रिश्ता न खराब हो जीता है। ना ठीक है, तू तो महान काम कर रहा है, भाईचारा यही कहा है। कहा कौची तो ऐसा इंसान है कि दियो दे रहा मुखिया जी, दूसर कोई ना देते हल, नहीं देते हल तो का करती है, मसवा करती है हल। नहीं देता हाल तो जेल जीते हाल। हाँ, पूरा जेलवा भेज करके फांसी दिला देती हन से हम नहीं जाने थी। अरे कोची होता हल, साल 6 महीना जेल में रहतो हल, छूट जीतो हल, लेकिन तोरा कई रुपया मिलतो हल। सही बात। अभी विनय सर जी बोलाल थू, तोहर कितना हलो विनय सर जी? 1,20,000 रुपया ना? 1,20,000 1.5 लाख रुपया ने तय होला मुखिया जी, तुरंते भुला गल है। हाँ हाँ सही कहला है, तोहर 1.5 लाख रुपया तय होला हल, दूगो भैंसिया ने हला, साहब के पैसा अलग अलग गिन के रख ले हियो ला। चनेसर भाई के 50 है और फेकन भाई के 40 दे दहा, इतने न गछल हलो हो चनेसर भाई। Oh, no. हाँ भाई जो तय होले सही ना, ज्यादा कोई थोड़ी बोलता है। चल ला चनेसर जी तू पकड़ा, फेकन जी तू पकड़ा। आवाज के बाद अपने में भाईचारा बना करके रखा, ऐसा ना लगे कि चाहिए कि हमारे में कुछ होले है। नहीं मुखिया जी ऐसा कुछ ना होता है, हमारी सब दिन एक जगह भाईचारा बना करके रहा लिए और रहबे भी। अरे एगो दीव दामाद गलत करिए दिल के ते का करे बेचारा धनेसर भाई तो भोगिए रहले है। एकरा जगह पर हमरे दमदार रहते हाल तो हमरा नहीं भोगे पड़ता हाल, हमरो यही काम करे पड़ता हाल मुखिया जी, चाहे जैसे करती है हाल। चला ठीक हो तो जा, हमरो जाइलो हो जरा ब्लॉक। अरे हमरो थाना पर जाइलो हो मुखिया जी, बेल टूटी वाला नोटिस आल हो बोले के है दरोगवा। बोला इनको है तो जा, नहीं तो थाने पर से बेल दे देतो, ना हो तो फिर हमरा फोन करिया। ठीक हो, कोई दिक्कत हो तो फोन कर। वो चला चला धनेसर भाई घरे चलवा। ठीक हो तो निकले ये मुखिया जी की आओ काम हो हमार। Oh, no. काम है तो कल यह नहीं, आज हम जल्दी में ही हो निकला। बेटिया के कारण है कि दूसर शादी कर देवे, ओकरा ही नहीं जाए देवे, ये सब तू गलत सोच रही है धनेसर भाई। अरे बाल बच्चा जांग पर हक दे है तक जंघिया काट के आदमी फेंक दे हो कि ओरा धोवे पोछवे करा है। ना हो विनेश्वर भाई, जे हम कही सही करे, अब हम अपन बेटी को चोरवा ही जाहिन देवाई। Oh, no. चोरवा एक दिन इंसान नहीं बनाए धनेसर भाई, नजर उठा करके देखिए तो जितना नेता मंत्री बनल हथिन से सब चोरवे न हथिन, आज इंसान बन गेलथिन की ना। बड़का ही खसी पठू चोरवेला नेता बन जीते जे हमहू जानिए गुह चोरवा। पापा अभी मुखिया जी से नहीं थे मम्मी? कहाँ भी आइलो है गे, भोरे से गेल हव, खानवो खा के ना गेल हे। Oh, no. मुखिया जी खाना ना खिलेल थी मम्मी, वोट दे हथी। हो सका हो खिला भी देलथुन होता ना लेट करी थी। एगो बात कहियो मम्मी, गुस्सा ना न होमी। गोसाई वाला बातिया बोलवा ही तो गोसाइबो ना, बोल कोची कहा ही। कहियो मम्मी, हमरा लाज लगा हो कहे में, इसीलिए पापा से नहीं कह के तोरा से कही थी। Oh, no. कौन बात है से तोरा कहे में लाज लगा होगे, बोले ना। देखी भैंसिया चोरी होला से एगो दरोगवा आवा गोरे गोरे सेरा चिन्ह ही। Oh, no. दूगो आवा थी, एगो सामते हले एगो गोरे हले, टोपिया पहन ले रहा से गे कोची होला। हाँ हाँ वही मम्मी, होले कुछ ना कहा है, हम तोरा से बहुत प्यार करते हैं, हमरा से शादी करे ला कहा है, कौची कहा ही। शादी कर तो वो तोरा से लागे था, तोरा खाली पागल बना रहा है कि ओकर चक्कर में तू आबो ना करिए। ऐसन बात थोड़ी है मम्मी, शादी कर ला कहा है तो करवे कोर्ट मैरिज की, हम पागल थोड़ी ही है। अब बापे से बात करी है, हमरा सब नहीं समझ में आओ कोर्ट मैरिज का हुआ से। Oh, no. हम फोन नहीं करिए तैयो ओने से फोन करके बड़ी बात कर है मम्मी। बात करा है तो थाना पुलिस के एकरो होइल है बेटा, उ सब के चक्कर में ना आई। हाँ। Oh, no. ओकरा से ज्यादा तेज ही मम्मी, तू टेंशन काहेला ले थी। एक दिन कहलको है कि घरे आकर के मम्मी पापा से बात करेंगे। हाँ तो आवे ला कहल के तो आवे दही, ओकरा से पूछल जैते कहाँ घर है कहाँ दुआर है, कै गो भाई हथी, कैसन घर परिवार हथी। ऐसी शादी ब्याह होवा है? वो खानी बड़े बड़े आदमी हथी और शादी ब्याह करके ले जाता तू, कल चल के छोड़ देता तू, तो खानी से हमनी के लड़ल पर लगते। बेटा तू पागल हो गला है, वो सब के चक्कर में एकदम ना आई यहाँ सोच समझ के। एकरा ला तू टेंशन ना ले मम्मी, इतना तू बेटी के पढ़ा देनी है कि सोच समझ सकली है। देखी बापा आइए गेला। ई सब बात अभी पापा के नहीं कहिए मम्मी, समझनी? आवे दही न पापा के लेकर के जाए लाई थनवा पर, बेल टुट्टी वाला बेलवा करेला कहल कल थनवे पर से करवा दे ले जा करके। ले जा करके करवा दे ना, निर्बंसा वाला से तो और जेर लगा है। 20 साल पहले केस होलै है, आदमी बूढ़ा भी गेलै और केस चलते है। लाओ लाओ दे ने खाई ले बेटा, चल चल ने थानवा पर कखनी बोलैल को, फिर फोन न कहनी, लेट हो रहा है। तब मुखिया जी ही गेला हल त खाना उना खा करके ना आइला पापा? तब मम्मी कहे थे लोग कि मुखिया जी ही गेल हो त खाना उना खा करके आई, तो कि चला ना 11-12 बजे बोलैल को हल, अभी लेट ना हो रहा है। आदू तो मुखिया जी ही गेली हल तक एक आदमी आल थी कि खाना खिला देता थी, आल 4-5 गो आदमी आलिए, कितना के खाना खिलैता थी, आल का बनैले आल थी? बनैले ना हले ते 4-5 आदमी के खाना बना के ना खिया सका हलै, खाली भोटे बाजी खियावा है। भोटो कोची के ले है फ्री के? अब ना खिलैल थी तो कोची कही मुखिया जी के कि हमनी के खाना खिलावा। चल चल देने खा ले जल्दी, भूख लग गेले बड़ी कास के, ले पैसवा रख। भैंसिया वाला पूरा पैसा दे दिल को पापा जे गच्छा ललो से? हाँ साहब के पूरा दे दिल के बेटा, गिन करके देखी ना, हाँ 1.5 लाख रुपया। हेलो। हाँ हम बोले थी आओ, का समाचार है? का समाचार रह तो सब तो लेके बैठ गेला, आओ कहा है? का करिए अब तो गलती करिए देलिए, बौजी ये सब समतैल थू ना संतैल थुने, अभी खेतवा बेच के पैसा दे पड़ले से और कबड़ल हथुन कि हम अपन बेटी के ओकरा फिर ना जाए देवे, चाहे जे हो जाए दूसरा जगह शादी कर देवे। मायवो भी समझावे के कोशिश करके, लेकिन मायवो के एको पैसा ना लगावे हथिन नी घड़ी। अब का करतो कि ना करतो से भगवाने मालिक हो। तू ठीक रहे ने, खाली बुढ़ाटवा के कहे से का होते है, तोरा का कहना हो? हम का कहबो कि दूसर शादी करबै, मर्दाना के रहते अच्छा है, हम दूसर शादी करबै तो 10 गो हमरा अच्छा कहताथिन। मायबे कहे था लाई कि बेटिया ना गाछो दूसर शादी करेला, तो बाजिया पूरा गरमा गेले हल कि भागे कहीं एकरो हमर घरे से जाए, सब चल जेताथिन तो हम समझबै कि हम निर्बान से ही, हमर बाल बच्चा कोई ना हथिन। अच्छा 1-2 महीना में सब भुला जीता थी, असल में पैसा देवे पड़ले तो आखर पर गले उनका। और कहे था कि आखर पारे था, अब जिंदगी भर ससुराल में मुंह दिखावे लायक न रहा है, तू जैसन करम कैला है अभी हाहा कहाँ जी। अभी ही नानिया ही 2-4 दिन और रहबो, सोमवार के भैवन जाए था तू दिल्ली साथे चल जीबो। अच्छा ठीक है बच्चा, अभी साल भर 6 महीना ओनी रहिया, माहौल ठंडा है तो तब आइहा। ठीक हो तब रखियो। नमस्ते सर। नमस्ते नमस्ते, बोलिए क्या बात है, अभी कुछ चोरी हुआ? ऐसा बात नहीं है सर, बार बार चोरी होता है। पापा का बेल टूटी का नोटिस आया हुआ था घरे, वही बड़ा बाबू से बात किए तब बोले कि कल आकर के मिल लीजिएगा, वही मिलने के लिए आए हैं। Oh, no. अच्छा साहब बुलाए हैं, ऐसे बैठिए कुर्सी पर, 10 मिनट में आ रहे हैं। का बिने सर जी ले लेला बेलवा, बेल बॉन्डवा जमा करे है। नाई चौकीदार साहब अभी बेलवा ले लिए कहाँ, बड़ा बाबू कहल थी कि आवत थाने पर से तोहरा बेल दे दो, वही खातिर लिए है। हाँ हिये से हो जी तो तोहर काम बैठा ने, साहेब आवा तुम 10 मिनट में। अरे छवड़ा ओने कोचिया खिया फाड़ के देखे, साहेब के माल हो, नौकरी से हाथ धोए पर जीता। Oh, no. बहन के साहेब के माल रहे चाहे प्रधानमंत्री के माल रहे, देखू से चल गलिए रे, देखे में कौन रोक लगता है। नमस्ते सर। नमस्ते नमस्ते, आ गए आप लोग। दीना जी एगो बेल बॉन्ड पेपर पर साइन करवा के उनको से और उनको छुट्टी दे दीजिए। साइन करके खाली आप लोग चल जाइए, कोई दिक्कत नहीं है, काम हो जाएगा आपका। ठीक है चाचा? ठीक है सर, कुछ पैसा उसा भी देवे पड़ता है? Oh, no. नहीं नहीं, पैसा नहीं देना है, खाली साइन करके आप चल जाइए घरे। कह रहे हैं कि मुखिया जी भैंस वाला जो फैसला किए थे वो पैसा मिल गया कि नहीं मिला है अभी? नहीं सर, आज मिल गेले सबके पैसा दे दिलथी मुखिया जी। अच्छा पैसा मिल गया ना सबके, आ गया पेपर, साइन करवाओ। ठीक है चाचा, जाइए आप, हो गया काम आपका। 4 नोटिस जाइया बांटे थे सर, अभी तो एक ही को आया है, 3 को अभी नहीं आया है। अभी तक ला तो नहीं आया है, हो सकता है कि कोर्ट से बेल लेने गया होगा। 2-4 दिन वेट करते हैं, अगर रिकॉल ला करके जमा नहीं करता है तो साले को रात में जा करके उठा लेंगे। साहब के घर देखे है ना चौकीदार साहेब? हाँ सर, सबके घर देखा हुआ है, हमरे गौवा के बगलवा के सब है ये है तब। इसका पेनाल्टी फीस नहीं लिए सर, और चला भी दिए तो कोर्ट में जमा कुछ करिएगा। ओहो आप ही है ना दीना जी, एक के बात या क्या आप रिपीट करते रहते हैं। ले जा करके आप रखिए ने, हम ले लिए हैं। तब धनेश्वर भाई दमदा के भगनी तो फिर ना अयलथिन हो। अब ओकरा हम अपन दुआरी पर जीते जिंदगी चढ़े देती हो, मरे के बाद है। बतावा तो भैया पहुनवा ऐसे ऐसे कार दिल का थी, सेकरा चलते कहा थी कि हम अपन बेटी के ओकरा ही जाही ने देवे, दूसरा शादी कर देवे। अब दूसरा शादी करवे भैया तो गाँव समाज टोला टाटी सब ठीक करता थी, हंसबे न करता थी भैया कि दामदा के रास्ते भर में बेटिया के दूसरा जगह शादी कर दिल का। तू चुपचाप रह फौरदत्ती, बोल मत, सब तोरे बिगाड़ल है समझना। छपरिया पर चढ़ के मुँह का मुँहते देवे। अरे छोड़ा टाउन अब तो गलती करिए दिलथिन त का करवाई, तब पहुनवा हाथिन कहाँ अपन घर है। अब कहाँ है एकरा माई के जे हम जाने के लिए, घर वो तो थोड़ा देखावे लायक है। वहाँ चोरी के चर्चर वो केस लदल है, गाड़ी लूट लेल के हल से, तन वहाँ से भाग करके हमरा ही रहा हल। आ ही ऐसन ऐसन कांड कर दिल के ही मार के हम भगैली, तब रिकाइन कहाँ गेले है। सन बात है हो धनेश्वर भाई, हमरा नहीं पता हलो। एगो कहावत है नहीं कि चोर चोरी चले का तो वो फेरियो चल जीता है, जेकर जे लक्षण रहते सही नहीं करते का छूट जीता है। यही सब चाल चलन लक्षणिया देख करके न हम कहती हो कि अब हम अपन बेटिया के नहीं जाए देवे ओकरा ही, लेकिन ई थुथुर मुही समझा है बात के, ओकरा से दाल रोटी चल जीते हमार बेटिया के। वो जहाँ जीते वहाँ यही लक्षणिया करते, सब जगह कुटैते, वो कहनो तो मरा जीते मरा देखिए तू। चुप रहा, वैसे बुद्धि नहीं आवा है, अभी नहीं ऐसे कर रहा थे, लोडवा पड़ते तो सब सुधार जीता। सुधार जीतो कोची ई लक्षण रहलो तो कहनो मरा जीतो कि तब तोरा समझ में अतो कि तू ठीके कहल है, अभी समझ में अतो। आधा तेरी के बेस सुधर गेलथिन धनेश्वर भाई, अब उ जवनवा थोड़ी रह गेला, ई कौन गली के मुरई है, एक आध बार कास के झटका लगले जेल उड़ गेलथिन न त अपने सुधार जीतथिन। जेल कहे चनेसर भाई, साल भर जेल खट करके ले तैयो नहीं छुटले लक्षण। भाई बाबा पर सब हाथ खड़ा कर दल कि छोड़ हटा, हमनी नहीं छोड़े, हमनी भेरी पैसा है, अपन घर से पैसा लगा करके जेल से छोड़ा करके ले लिए ओकरा, फिर भी लक्षण नहीं छुटले। तो निक नहीं कहलियो से यही सब रूप से न कहे कि हम अपन बेटिया के दूसर शादी कर देबै, ओकरा भी नहीं जाए दे, हमर बेटिया के मट्टी नहीं खेपते उ। तब तो बड़ी खतरनाक आदमी हथुन हो, देखे में तो नहीं लगा थुन कि ओसन आदमी हथिन, चेहरा देख के कोई कहता है कि हाँ इतना क्रिमिनल आदमी हथिन। अरे देखे में सुधाई लगा से चनेसर भाई, वो पक्का महीना हुड़ार है, महीना हुड़ार। एगो पेट्रोल पंप लूट लेल सेकर केस लदल है, एगो ट्रक लूट लेल सेकर केस लदल है, एगो बैंक से पैसा निकाल करके ले ले आ रहे सेकर लूट लेल सेकर केस चल रहे है, एगो केकर तो मोटरसाइकिल लूट लेल सेकर केस चल रहे है, ओकरा पर चर्चर को केस चल रहे, वो बेल पर बाहरे है। तो हनी के नहीं हो पता से नहीं हमरा नहीं पता है। तोरा बहन के रे तो पूरा भी ख्याल आदमी है हो, ता तू ठीक सोच रहे ना सर भाई, ना होवे तो बेटिया के दूसरा शादी कर दे, और अभी निमान नहीं होता, ऐसा लक्षण रहते तो कहीं कोची कहीं मरा ही जीते। ई एकरा बहन के ओकरा भेरी हम शादी करके फंस गलिए हो चनेसर भाई, अब ने पछता हियो। हमरा जानबूझ के बसाड़ी भाई ने फंसा दिल के, सब बच्चा के जानकारी रहतल तो हम शादी करती हल। शादी के पहले से एकरा पर दूगो केस है, दूगो केस। आगुआ के कुछ हटा दिल के हो कि झाप तोप के कर दिल के न, ऐसा लड़का बुरा अपन बेटी कौन देवल चाहता है। ले ले, तू ठीके सोच रहा ना है, ना होवे तो अपन बेटी के दूसरा शादी कर दे बढ़िया लड़का दे करके। एकरा भरू निमान ना हो तो एकरा बहन के कहीं न कहीं मरा ही जीता। प्रणाम चाचा, पैसा मिलो तो भैंसिया खरीदला हूँ कि अभी ना खरीदला हुए भैंस? खुश रहा दरोगा बाबू, आज बड़ा सादे ड्रेस में घूर रहा है, कने चल रहा है? आवा बैठा बैठा। प्रणाम चाचा। खुश रहा, आवा बैठा। कने के नहीं मैया घरेंगे, जरा दोनों कुर्सियाँ ले ले आओ तो। प्रणाम चाची। खुश रहा बाबू, ऐसा पहनले हा से तो चिन्हते ना हा कि दरोगा बाबू हा। सब दिन तो वर्दी पहन करके घूमे करते हैं चाची, सोचे कि चलिए आज ऐसा ही घूमते हैं ने। बैठा बैठा कुर्सिया पर बैठा, जो पानी उनी लेकर के आओ, चाय बना ही। भैंसी तो चोरी हो गया चाचा, तो दूध दूध तो होवे नहीं करेगा, तो चाय कैसे बनेगा? ना एगो जरी गो गाय है बाबू, सुबह शाम से 1.5 किलो दूध करा है, तू टेंशन काहे ले रहा है? तोरा हम दूधे वाला चाय पिले है। आज कैसे कैसे भुलाल भटकाल चले ला हमरा ही। देखिए चाचा, हम लोग खास करके आप ही के यहाँ आए हैं कुछ विशेष बात करने के लिए। हम लोग भी आप ही का जात बिरादरी के हैं। जात बिरादरी मतलब समझते हैं ने? Oh, no. हाँ हाँ मनो हमरे जात भाई है, कहा ने इतना तो हम समझबे कराइए। देखिए चाचा, हम आपकी बिटिया रूपा से शादी करना चाहते हैं, इसलिए खास करके आप लोग माता पिता हैं पूछने के लिए आए हैं कि आप लोग का क्या राय विचार है।